हेलो दोस्तों, तव्हांजो सिंधी ॿोली ओताक में हिकु दफ़ो वरी स्वागत आहे। अॼु मूंखे बेहद ख़ुशी आहे त असां सां गॾु डॉक्टर सुभद्रा आनंद आहिनि, जिन जे किताब ट्रिस्ट विथ कोकी जो मां रिसेंटली रिव्यू कयो हो, जेको तव्हां मुंहिंजे पॉडकास्ट ते ॾिसी सघो था, यूट्यूब ते बि ॾिसी सघो था। अॼु असां सां ख़ुदि डॉक्टर सुभद्रा आनंद मुखातिब आहिनि। मूंखे हुन लाइ ॾाढी वॾी ख़ुशी आहे। डॉक्टर सुभद्रा आनंद, तव्हांजो स्वागत आहे सिंधी ॿोली ओताक में। Thank you. Thank you. Welcome. And I hope a lot of people will listen to this podcast to understand your motivation for writing the book. तव्हांखे किताब लिखण जी कीअं जिज्ञासा थी ऐं पोइ तव्हां उहो लिखियो, उन जे बारे में थोरो ॻाल्हियूं कंदासीं। सो ही किताब जेको आहे अंग्रेज़ीअ में लिखियलु आहे, ट्रिस्ट विथ कोकी, ऐं बहितरीन किताब आहे जंहिंखे चइजे हिकु क़िस्म जो हिस्टोरिकल नॉवेल आहे, जेको नैरेट थो करे हिकु पोस्ट पार्टीशन जर्नी of Sindhi community through a story of a commendable character जेको असां ॻाल्हाईंदासीं जंहिंजे बारे में, त उन में कीअं सिंधी माण्हू आया भारत में पार्टीशन खां पोइ ऐं कीअं पाण खे थाईंको कयूं, कहिड़ियूं मुश्किलातुनि जो हुननि सामनो कयो, उन जे बारे में हीअ हिकु ज़बरदस्त स्टोरी आहे। ऐं उनजो जेको प्रीफेस आहे उहो शोभा डे लिखियो आहे। त मां थोरो पहिरीं डॉक्टर सुभद्रा आनंद जे बारे में तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुसि, उन्हनि सां ॻाल्हियूं करण खां पहिरीं। Dr. Subhadra Anand was born in Hyderabad, Sindh in 1947. He came from Karachi to Bombay, as Mumbai as it was called, Bombay it was called in those days, by a steamship with her mother and siblings. ऐं केतिरो ई फैमिलीज़ उन हिसाब सां आयूं हुयूं ऐं उहे 1948 में मुंबई पहुता ऐं कुझु वक़्त ताईं दे लिव्ड इन चेंबूर कैंप, जेका डिस्प्लेस कम्युनिटी जे लाइ उते कैंप हुई। ऐं पोइ तव्हां विया दिल्लीअ रहण, नई दिल्ली, जिते तव्हांजा पिता साहिब जस्टिस वी.एस. जेटली जेका कस्टोडियन ऑफ इवेक्यू प्रॉपर्टी लाइ हू हुननि खे उते मुक़ररु कयो वियो हो, पर उन खां पहिरीं हू कराची में सेशन जज हुआ। ऐं तव्हां उते लेडी इविन कॉलेज स्कूल में पंहिंजी स्कूलिंग कई, जंहिंखां पोइ तव्हां इंद्रप्रस्थ कॉलेज में पढ़ाई कई ऐं पोइ तव्हां जॉइन कयो आर.डी. नेशनल कॉलेज बॉम्बे में 1971 में एज अ लेक्चरर and in history. And I remember you had written a beautiful book, which is historical book about Sindhis, and maybe we will mention that later. And your long inning as a professor and educationist saw you retire in 2007 after 7 years as principal of the college, which you transformed, bringing in new infrastructure and innovations. You then served as the CEO of Save the Children, a charity that works for education, health, and women empowerment for the underprivileged children. And then you retired in 2019 at the age of 72 to pursue your vision for a cultural center for Sindhis in India. सिंधियुनि जे संस्कृति लाइ हिकु मर्कज़ हुजे भारत में, उन लाइ तव्हां कोशिश कई. While medieval history is your forte as a professor, but your doctoral thesis was a sociological study on the survival and assimilation of Sindhi community. भारत में कीअं सिंधी सर्वाइव थिया ऐं हिकु क़िस्म जो हिसो बणिया भारतीय पॉपुलेशन जो after partition. That was your sociological study. That's the book you wrote and called National Integration of Sindhis, which was published in 1995 and remains a seminal book. अॼु ताईं वो हिकु बुनियादी किताब आहे जेको रेफरेंस आहे, स्कॉलर्स उनखे यूज़ कंदा आहिनि around the world, not just in India. In the epilogue, you say that there was a need for center for preservation of and continuation of Sindhi culture. You pursued that need and then you worked for it, and that led to realization of that in form of Jhulelal Tirath Dham, Jeko is a cultural complex in Naran Sarovar area, which is in Kutch, Gujarat. People who don't know about Naran Sarovar, it is a very prominent pilgrimage center for Hindus in all over India. And it is on the westernmost point of India in Kutch district.
It's at the mouth of Arabian Sea, about 50 kilometers from Karachi, actually. And that will soon house a museum and amphitheater alongside already constructed magnificent Julelal temple. That's quite amazing achievement. So currently, Dr. Subhadra Anand, you live in Mumbai, surrounded by your grandsons, daughters, husband, family, and friends. Welcome, Dr. Subhadra Anand. Thank you, Devendra. It's my pleasure, it's my privilege कि तव्हां मूंखे इनवाइट कयो आहे ऐं हिन सब्जेक्ट ते ॻाल्हाइण जे लाइ चयो आहे जेको मूंखे ॾाढो अज़ीज़ आहे। ऐं जेकर झूलेलाल तीर्थ धाम जी ॻाल्हि कयो त मां त पोइ झूलेलाल तीर्थ धाम ते लॻी वेंदसि। पर अॼु असां था ॻाल्हायूं छोकी इहे मुंहिंजा देवेंद्र पैशन्स आहिनि। जी झूलेलाल तीर्थ धाम पैशन मां प्रिंसिपल हुअसि नेशनल कॉलेज में त उहो मुंहिंजो नेशनल कॉलेज मुंहिंजो पैशन थियो। मां CEO हुअसि सेव द चिल्ड्रन इंडिया। अच्छा मां CEO हा सेव द चिल्ड्रन इंडिया जी हुअसि त उहो मुंहिंजो पैशन हो। त इहो आहे की करंटली मुंहिंजा ॿ पैशन्स हाणे अची विया आहिनि छोकी मां रिटायर थिया आहियां नेशनल कॉलेज में। दो आई कैन नेवर फॉरगेट नेशनल कॉलेज सेव द चिल्ड्रन इंडिया आई कैन नॉट फॉरगेट मुंहिंजो ब्यूटिफुल पास्ट आहे ही। बट करंटली मुंहिंजो प्रेज़ेंट आहे झूलेलाल तीर्थ धाम। ऐं जीअं मुंहिंजो कमु पे हलियो झूलेलाल तीर्थ धाम ते त इहे एपिडेमिक जॾहिं थी हुई त कमु ख़तमु रुकिजी वियो हो बिकॉज़ दैट वॉज द मैंडेट द पैंडेमिक जे टाइम ते। त जी उहो टाइम जॾहिं हुओ मां रेस्टलेस सोल आहियां, मां ईअं वेही नथी सघां। त उन टाइम ते मूंखे हो कि मां कुझु लिखां थी ऐं मुंहिंजी रिसर्च त मूं ॾाढी कई हुई नेशनल इंटीग्रेशन ऑफ सिंधीज़ में कि सिंधीज़ कीअं पार्टीशन मां आया वग़ैरह। ऐं मुंहिंजे मन में इहो बि हो ख़्यालु हमेशह कि मां हिकिड़ो फिक्शन लिखंदसि छोकी इहो आहे कि मूंखे आहे कि आई वॉन्ट टू रीच आउट टू द यंगर जनरेशन। न जी यंगर जनरेशन खे तव्हीं पंहिंजी पोथा थीसिस जो ॾींदा त हू त पढ़ंदा ई कोन। हाणे त वी नो दैट पढ़ण जो रिवाज ई घटि थी वियो आहे with the digital and electronic media and things like that। पढ़ण में माण्हुनि जो शौक़ु कोन्हे। पर मूंखे हो कि मूंखे पहुचणो आहे यंगस्टर्स लाइ, मां कीअं थी करे सघां। ऐं उन जे लाइ मूं चयो हिकु फिक्शन सुठो थियणु खपे जेको विदिन द स्टोरी यंगर जनरेशन खे ऐं नॉट इवन यंगर जनरेशन नॉन सिंधियुनि खे ऐं मेनी सिंधियुनि खे ॿुधायां कि सिंधीज़ छा छा किथां किथां गुज़रिया, केतिरा केतिरा चैलेंजिस उन्हनि किया। छोकी मूं सोचियो कि इहो माण्हू पंजाब जे बारे में था ॻाल्हाइनि, बंगाल जे बारे में था ॻाल्हाइनि बिकॉज देयर वाज लॉट ऑफ ड्रामा विथ इट। आई एम नॉट सेइंग ड्रामा फ्रॉम दैट पॉइंट ऑफ डेरोगेटरी, पर ब्लड शेड्स वग़ैरह हुआ त उहो जेको हुओ उहो अलॻि ई हुई। माण्हुनि खे इहो कोन ख़बर आहे कि सिंधियुनि बि सफ़र कयो। Now the reason being that कि सिंधी bounced back very soon। ऐं हाणे अॼु ताईं ॾिसंदा त people can't imagine कि अरे सिंधीज़ also went through this problem। त इहो दे but I wanted to be an ode to the Sindhi community, to their indomitable spirit कि छा छा हू कयो। त मूं चयो कि मां किताब में लिखी करे हिकु इंट्रेस्टिंग स्टोरी थी ठाहियां जेको माण्हू पढ़े स्टोरी खे ऐं उन जे बहाने इन्हनि खे सिंधियुनि जो स्ट्रगल बि अचणु खपे। त तंहिंजे लाइ मूं इहो किताबु लिखियो आहे। बिल्कुलु। ऐं इहो हिकदमि ज़ाहिर थो थिए किताब पढ़ण मां हाउ मच बिकॉज़ हालांकि मां ख़ुदि कैंप में जाओ हुउसि अहमदाबाद जे कैंप में 60s में कुबेर नगर में कुबेर नगर में। त बिल्कुलु मूंखे त ईअं पियो लॻे मां वापसि कुबेर नगर जे गेटनि में पहुची वियो आहियां किताब पढ़ंदे पढ़ंदे। ऐं the book is so realistic to portray the things that Sindhis faced। बिल्कुलु हू पंहिंजी पहिरीं 5-7 साल त बिल्कुलु खाधे पीते जे बंदोबस्तु करण में, हाउस सिक्योरिटी में, त उहो हिकु एॾे सुठे नमूने तव्हां उन जो ज़िक्र कयो आहे त उन में I mean तव्हांजी जेका आहे if I feel that your father was a judge, so probably you wouldn't consider yourself underprivileged
पर you also face the same type of challenges of displacement, पंहिंजे मुल्क छॾे करे आया त तव्हांखे इन मां कुझु because you were very young when you came as 1 year old and then grew up, but did your father or mother or others share with you some stories, because there's so much reality, narrative is so realistic? How did you come to know so much in detail? You are that first and the foremost thing that when your father ayo ta directly the unan ke post namili. I remember he used to say ki ma miles pandu kando was Acha. to go from one office to another. Because he said ki more paisa kona ba bus job fare lai, and I wanted to save whatever money I had for the family. त इहो जेको आहे न इहो मन में वेही वियो कि मुंहिंजो फादर केॾो स्ट्रगल कयो त पोइ वरी छा थियो कि जॾहिं उन्हनि खे मिली वई जॻह त असांखे वॾो बंगलो मिलियो वेलेस्ली रोड में, वॾो लॉन हो। उते में मूंखे यादि आहे मां पोइ मां सम्झां कि 3-4 साल थी विया हुआ त उन में टेंट्स डैडी लॻाए छॾिया हुआ। ऐं उन टेंट्स में जेका असांजा रिलेटिव्स हुआ जेको धीरे धीरे अचण लॻा, सभई त हिकु टाइम त न अची सघां त जीअं, ऐं उहो टेंट्स में रहंदा हुआ। ऐं असांजो घर जेको हो लंगर थी वियो। त मतिलबु सिंधी लैंग्वेज बि मूं ईअं ई सिखी आहे, छोकी उहो ई चवंदा हुआ, ॻाल्हाईंदा हुआ, मूं ॿुधो उन्हनि खे कि कीअं कीअं छा छा थियो। त इहो स्ट्रगल्स त मूं उन्हनि खां ॿुधो हो। पर पोइ जीअं कई कैरेक्टर्स मुंहिंजे किताब में रियल कैरेक्टर्स आहिनि, जेको मुंहिंजो हिकिड़ो कज़िन ब्रदर हो, उन जेको कयो उनजो, पर वधीक देवेंद्र इहो मुंहिंजी ऑब्जर्वेशन आहे, इमेजिनेशन आहे। I think fiction जो जेको तव्हां वसीलो खयो as an instrument to narrate story, that gives you creative imagination and to make the point as well as to present it. जीअं तव्हां चयो भाई यंग माण्हू बि पढ़ी सघनि, न सिर्फ़ु सिंधी पर नॉन सिंधी बि रिलेट करे सघनि या अंडरस्टैंड करे सघनि भई कहिड़े क़िस्म जी असांजी स्ट्रगल रही एज सिंधीज़। त उहो इमेजिनेशन जेको लाइसेंस लेखक खे मिले थो, you have used it so beautifully by creating each character। ईअं मूंखे लॻो पिए भई हिकु हिकु कैरेक्टर खे तव्हां हिकु हीरे वांगुरु वेही तराशियो आहे। ऑफकोर्स हुन में मोस्ट शाइनिंग कैरेक्टर जेको आहे शीला जो आहे, जंहिंजे बारे में असां ॻाल्हाईंदासीं, पर मूंखे हुन में नंढा नंढा कैरेक्टर बि ॾाढा वणिया, जेके जीअं हाणे सुरेश आहे, हालांकि उहो नंढो कोन्हे, सुरेश हुनजो ब्रदर आहे शीला जो, त उहो असां ॻाल्हाईंदासीं हुननि जे बारे में। त दैट इज़ लाइसेंस टू इमेजिन and then still be truthful to the experience, जेको मज़ाक कोन हुयो, हिकु रियल लाइफ ट्रेजिक एक्सपीरियंस हो हज़ारे लखे सिंधियुनि जे लाइ। त जेको ओपनिंग पार्ट आहे उन में तव्हां सिंध जो बयानु कयो आहे जस्ट बिफोर पार्टीशन, ऐं कीअं जेके सिंधी हिंदू हुआ ऐं सिंधी मुस्लमान हुआ, उन्हनि जो पाण में हिकु मिल मिलाप सां रहण जो हिकु सिक प्यार जो हिकु रिश्तो हुयो भारत में पार्टीशन खां पहिरीं, उनजो तमामु सुठे नमूने तव्हां बयानु कयो आहे। ऐं भई जेको हिकु ई कंपाउंड में ॿ बंगलोज़ आहिनि, जंहिंमें हिकु फैमिली सिंधी आहे ऐं हिकु ॿई फैमिली सिंधीज़ आहिनि, पर हिकु मुस्लिम आहे ऐं हिकु हिंदू आहे। त उन में तव्हां हिकु जेको सूफ़ीज़म असांखे डिफाइन थो करे कंहिं हद ताईं सिंधियुनि खे, ऐं जेके शेयर करण वारा मुस्लमान सिंधी आहिनि उन्हनि खे बि, त उन जे बारे में थोरो तव्हां मूंखे ॿुधायो। उहो पहिरीं विजुअलाइज़ कीअं कयो, छाकाणि त उन खां पोइ स्टोरी सॼी कैरेक्टर्स में थी हले वञे। पहिरीं जेका स्टोरी आहे ॿिनि कुटुंबनि जी थी हले पई पहिरें चैप्टर में, त उन जे बारे में थोरो ॿुधायो कीअं इमेजिन करण में तव्हांखे लॻो। आहे कि मां जॾहिं मूं रिसर्च पे कई पंहिंजी PhD, त मूं हिकिड़ो सॼो चैप्टर उल्हासनगर ते कयो आहे, छोकी उल्हासनगर टू माय नॉलेज I think it is epitome of success कि सिंधियुनि जो जेको आहे, आई सैल्यूट उल्हासनगर कि उतां कीअं अॻियां वधिया। त जॾहिं मूं पंहिंजी रिसर्च पे कई त मां उल्हासनगर वेंदी हुअसि ऐं उते माण्हुनि सां ॻाल्हाईंदी हुअसि। हिकु इंसिडेंट मुंहिंजे दिमाग़ में रही वियो। उते हिकु माण्हू चयो हो कि असांजा रिलेशन्स हिंदूज़ ऐं मुस्लिम्स जा ॾाढा सुठा हुआ, ऐं चयईं कि असां पंहिंजो नेबर असांजो अहिड़ो सुठो हो कि असां ॿिन्हिनि घर जी हिकु ई दीवार हुई,
उनखे दीवार मां हिकु कटआउट करे असां किचन हुननि जो ऐं असांजो ऐं असां डिशेस चेंज कंदा हुआसीं, एक्सचेंज कंदा हुआसीं विंडो मां। हा त उहो मूंखे ॾाढो मतिलबु आई वॉज वेरी सरप्राइज़ कि एतिरो बि हो। ऐं पोइ ॿुधायईं हुन मूंखे कि कीअं हुननि खे सेव कयो हुननि जे नेबर्स, ऐं ही वॉज फॉर एवर ग्रेटफुल टू देम। त इहो मुंहिंजो वरी बेसिस थी वियो स्टोरी जो। ऐं तो वरी मूं हुनखे वॾा बंगला कया, बिकॉज आई एम टॉकिंग नॉट ऑफ, आई एम टॉकिंग ऑफ रिच पीपल। rich ऐं people. ही ॿई वाजा क्लिफ्टन में हुआ, बंगला हुआ। त उन्हनि खे मूं कयो कि हिकु ई गेट हुननि शेयर कयो, जेको यूनिकॉर्न गेट आहे, विद यूनिकॉर्न सिम्बलाइज़िंग इंडस सील। हा त जेको आहे सिंधी कल्चर जेको आहे उहो यूनिकॉर्न गेट बि सिम्बलाइज़ थो करे कि ही ॿई आहिनि, रिलीजन डिफरेंट आहे पर एथनिसिटी त हिकु ई आहे न, लैंग्वेज आहे, दे आर एथनिकली द सेम। So that was the bond, the Sindhiyat bond, which whether they were Muslims or they were Hindus, that was a very, very strong bond. ऐं त इन जे लाइ मूं वरी इहो करे इहा स्टोरी में डेवलप कयो। ऐं तमामु बिल्कुलु उहो बॉन्ड हिकदमि सचो बॉन्ड ॾिसण थो अचे, जेन्युइन फीलिंग ऑफ इमोशंस, जेन्युइन रिलेशनशिप। Yeah, इहो जेको yeah, तव्हां विच में दीवार में हिकु टुंग करे विंडो वांगुरु ठाहिबो हो, मूंखे पंहिंजो पर्सनल ज़िंदगीअ जो अनुभव आहे जिते मां वॾो थियुसि कुबेरनगर में। त असांजो जेको नेबर हो असांजे पुठियां रहंदा हुआ, त उन्हनि जी दीवार ऐं असांजे दीवार जे विच में बि हिकिड़ो होल हूंदो हुयो, ऐं ॾिसो असां हाणे लिटरली उहे भाॼियूं ई मटाए पियूं हुयूं रोज़। असांजे घर ॾिसो, इहे भाॼी मटाइण जो रवाज सिंधी पाड़नि में ॾाढो हूंदो हो जिते असां रहंदा हुआसीं। हाँ, त हाँ, मूंखे कुझु भाॼियूं वणंदियूं हुयूं, कुझु न वणंदियूं हुयूं। पोइ पाड़े वारनि खे बि ख़बर हूंदी हुई त मूंखे बेसण जी भाॼी वणंदी आहे, त कोई पाड़े में बि बेसण जी भाॼी ठाहींदो हो त चवंदो भई, मूंखे दऊ चवंदा हुआ निकनेम में, भई उनखे ॾेई अची हाँ, हुनखे वणंदी आहे। त उहो सिक प्यार हाँ, मां कैंप में महसूसु कयो आहे। हाँ, बिल्कुल बिल्कुल, वो ही तो मूं चयो न, दीज़ वर द रियल थिंग्स। त मूं चयो कि ये दिल जी ॻाल्हियूं आहिनि। बिल्कुलु हा इहो ई मूंखे ॿुधणो, पंहिंजे रीडर्स खे बि चवणो कि भई हीअ जेका हेट्रेड्स जूं आहिनि, जेके वधीक हेट्रेड जूं आखाणियूं आहिनि, इहे असांजे सिंध में इहे सिंधी हिंदूज़ ऐं मुसलमान में न हुयूं। हा इहो जेके ॿाहिरां आया, जेके मुहाजिस करे चवंदा आहिनि, उन्हनि जी बि मजबूरियूं हुयूं ऐं उन्हनि प्रॉपर्टी हितां लूज़ कई त उते हुननि खे खपंदी हुई, ऐं हिंदूज़ वटि वधीक प्रॉपर्टी हुई त उन्हनि खे हैरेसमेंट शुरू कयूं, पोइ राइट्स बि थी विया। त इहो उहा कंपल्शन हुआ। पर सूफिज़म जीअं तव्हां चयो, ॾाढो स्ट्रॉन्ग फोर्स हो ॿिन्हिनि कम्यूनिटीज़ लाइ, ॿिन्हिनि लाइ, हिंदू या मुसलमान। जेकर तव्हां झूलेलाल जो चयो, मस्त कलंदर जो चयो, उदेरोलाल जो चयो, शाह अब्दुल लतीफ़ जो, इहे सभु कॉमन आइकॉन्स हुआ ॿिन्हिनि कम्यूनिटीज़ जा। जी, हाणे ही तव्हांजो जेको टाइटल आहे किताब जो, ट्रिस्ट विथ कोकी, हाँ जॾहिं मूं पढ़ियो त मूंखे हिकदमि जवाहरलाल नेहरू जी स्टोरी यादि अची वई, हुनजी जेका इंडिपेंडेंस स्पीच हुई, त मां पंहिंजे रिव्यू में त हुन सां रिलेट कयो। बट यू, हाउ डिड यू कम टू थिंक ऑफ दिस एज अ ट्रिस्ट विथ कोकी टाइटल? हाँ, इहो मूंखे घणनि ई पुछियो आहे। त जॾहिं मूं किताब लिखियो त मूंखे हो कि मां हाणे हिन जो टाइटल छा ॾिना, व्हाट शुड आई गिव इट एज अ टाइटल। त मूं सोचियो कि आई हैव टू, माय बुक हैज़ टू रिफ्लेक्ट सिंधी कल्चर। हाँ त हाणे सिंधी कल्चर त आई कैन नॉट जस्ट से यू नो कि सिंधायत या सिंधी, त मां थोड़ी कंफ्यूज हुअसि। देन मूंखे जीअं तव्हां चयो न, नेहरू जी स्पीच यादि आई। हाँ छोकी ऑन द ईव ऑफ इंडिपेंडेंस डे ही मेड द स्पीच विच, you know, we as school children, later on, of course, we heard his speech off and on, but this was a historic speech that, you know, that long years ago we made a tryst with destiny. Now, you mukhe word tryst rado vanando ho. And tryst somehow one associated with Nehru, and not only associated with Nehru, associated with independence. 1947 मुंहिंजो जी किताब उन जे टाइम ते हो। त मूं चयो ट्रिस्ट त मां रखंदसि, but tryst with what? I cannot say tryst with destiny because this has already been done. Now I wanted कि किताब में हुजे tryst with something to do with Sindhis. हाणे छा to do with Sindhis? I can't say tryst with partition. No, you can't do that.
or I can't say tryst with, Sindhis, I can't even say that. त कीअं आहे जेको हिकु शइ जेका सिंधी आइडेंटिटी खे बि थी ॿुधी सघे, मतिलबु सिम्बॉलिक हुजे, रिप्रेज़ेंट थी करे सघे, त पोइ इट वेंट, देन मुंहिंजो ध्यानु आयो क्विज़ीन. Cuisines are typical, community-wise cuisines, through which the communities are identified. त असांखे बि सिंधियुनि जी ॾाढी सुठी cuisine आहे, पर हाणे मां छा लिखां? Dal pakwan is a very famous thing, but I can't say tryst with dal pakwan. It will not sound good. Then there is curry, Sindhi curry. I can't say tryst with Sindhi curry. वो भी समझण में न थियो. Then I was, Devendra, taken back to my childhood. कि childhood में असांजी मम्मी असांखे ॾाढी कोकी खाराईंदी. स्कूल वेंदा हुआसीं त कोकी ॾुध खाई करे निकिरंदा हुआसीं. ॾुध ऐं कोकी. हाँ, ॾुध ऐं कोकी. तूं हमेशा चवंदी हुई कि कोकी खाईंदा त तव्हांजो पेट ख़ुशि रहंदो, थधो रहंदो, तव्हांखे बुख न लॻंदी, तव्हीं पढ़ाई में ध्यानु ॾेई सघंदा. त इहो आहे कि कोकी में जेका ताक़त हुई, कोकी में जेका रेज़िलियंस हुई, कोकी में जेका लॉन्गर लास्टिंग इफेक्ट हुई, उहो मूंखे सॼो शीला में ॾिसणु आयो. ऐं तॾहिं मुंहिंजे लाइ शीला ऐं कोकी वर symbolic of each other. That is why I said tryst with Koki. Wonderful, wonderful. मूंखे बिल्कुलु मुंहिंजो बचपन यादि अचे थो. मां ऐं मुंहिंजा भाउर, असांजी ॾाढी कोकी ॾाढी सुठी पचाईंदी, सुबुह जो चांहि ऐं कोकी खाई करे चांहि ऐं कोकी. बिल्कुलु चांहि ऐं कोकी बि असां कंदा हुआसीं. पर स्कूल वञण खां पहिरीं मम्मी चवंदी हुई न ॾुध खाओ, छोकी ठंडो आहे न पेट लाइ. अॼु ताईं मां केतिरा दफ़ा पंहिंजी वाइफ खे चवंदा आहियां मूंखे चांहि कोकी खपे नाश्ते में. चांहि कोकी, कोकी is something unbelievable. And then it has a very interesting kind of connection with the character of Sheila, because कोकी भी long lasting थींदी आहे, nutritious थींदी आहे, ऐं हिकु क़िस्म जो पोषण कंदी आहे. त जेको शीला जो कैरेक्टर आहे सॼी स्टोरी में, you bring her out as a pillar of young family, जेका खुद अञा बिल्कुलु हिकदम 18 साले जी छोकरी आहे. So was that character something that you had seen? Because it comes out as a very strong feminist character, not feminist in a conventional sense, but also as somebody who takes responsibility in life. By hane father guzare viyo, young brothers, sisters, and mother ke bhi sambhalano aaye. At the age of 18, it's a massive responsibility for someone who has lost their home, comfort of, and she comes from a well-to-do family, comfortable life rahi hui tes tain partition khan po ite nathi ache Bharat mein. That it is an extraordinary brave person emerges from Sheila. So was it based on somebody who you knew, or partly it is knowledge and imagination? No, I think it's badhik imagination hi aaye. पर आई मुंहिंजी हिकु कज़न हुई जेका वेरी स्ट्रॉन्ग पर्सन हुई, दैट शी ऑल्सो वेंट थ्रू लॉट ऑफ डिफिकल्ट टाइम्स. बट मुंहिंजी वधीक ऑब्जर्वेशन हुई कि उन टाइम ते जेके मैरिजेबल गर्ल्स वर देयर न इन सिंधी फैमिली, लॉट ऑफ देम सैक्रिफाइस देयर हैप्पीनेस फॉर द फैमिली. ऐं तव्हां ॾिसंदा उन जनरेशन जे टाइम ते जेके छोकिरियूं हुयूं, ॾाढियूं छोकिरियूं अनमैरिड रहियूं, उन्हनि शादी न कई छोकी हू पंहिंजी फैमिली खे ॾिसंदा हुआ. त इहे मुंहिंजी रिसर्च में बि मूंखे ॾाढो, फैमिलीज़ मां जॾहिं मूं ॻाल्हायो त मूंखे इन रिसर्च मां बि इहो ख़बर पई कि इहे सिंधी. ऐं मुंहिंजी पंहिंजी फैमिली में घणेई मुंहिंजूं कज़न्स आहिनि जंहिं शादियूं न कयूं, उन मां पंहिंजी फैमिली खे ॾिसण लाइ. त इहो आहे कि इन ते मूं वरी बिल्डअप कयो शीला जो कैरेक्टर. हा, ऐं शीला सां गॾु पोइ शीला तव्हां रिव्यू में ॾिठो हूंदो, मां शीला खे हिकु रिसोर्सफुल पर्सन चयो, भई किथां बि वसीलो कढणो आहे, इन क़िस्म जो हुनजो कैरेक्टर आहे, भई हिमथ न हारणी आहे. सो ऑन वन साइड रीडिंग दैट बुक was very motivating for any person. By you don't have to give up in life. If you work hard and intelligently, you will find a way through life and succeed also.
It's a moving, it's inspirational story for even, I would say, everybody who is living now, who will read the book now, yeah, whether young or not. हाँ ना वो she was very resourceful because she found a way everywhere. जिते वो होते त कीअं न कीअं रस्तो कढंदी ई हुई. शुरूआत मां ई जॾहिं हो कि कीअं हुनजी मां गुज़र थी वञे ऐं नंढी अंजलि खे ॾिसणो हो, मिल्क किथां ईंदो, त उहो बि रिसोर्सफुल ॾेखारियईं न जानकी सां नेगोशिएट करे दो. शी हैड टू बाय द मिल्क, but she was resourceful for that ना कि ये चलो ठीक है पंहिंजी ज्वेलरी वग़ैरह बि विकिणई कि मुंहिंजी सिस्टर लाइ मिल्क जी ज़रूरत आहे. त ही आहे कि उहो हुनखे रिसोर्सफुलनेस हुई. ऐं वरी जीअं ॾिसें कि कैंप में पोइ जॾहिं हुआ कि यू कुड बाय द बैरक्स, त पोइ पंहिंजे साथियुनि सां ॿिनि साथियुनि सां मोहन ऐं कमला सां मिली करे बैरक्स मां थोरो वरितऊं, प्रॉपर्टी ऐं बैरक में वरितऊं, पोइ थोरो हुनखे सजायूं. एड टू दैट ॾिठईं कि माण्हू हुते ॾाढा डिफीटेड हुआ, त उन्हनि खे चेयर अप करण कीअं नानक मोटवानी वटि हली वई ऐं फिल्म अरेंज कयईं. वरी जॾहिं लोन्स न पे मिलिया या न मशीनुनि लाइ पावर कट पे थियो, पावर न पे मिलियो, त सीधी कलेक्टर वटि वई ऐं उहो डिस्प्लेसमेंट एक्ट ॾेखारे करे चयईं कि उते लिखियल आहे कि गवर्नमेंट असांखे हेल्प कंदी, त तव्हां पावर छो था ॾियो असांखे, वाटर छो था ॾियो. त इहा आहे कि उहो एजुकेटेड बि हुई, बोल्ड बि हुई, एजुकेटेड बि हुई. उनखे कोन उहो घुसी वई कलेक्टर जी ऑफिस में चवण लाइ मूंखे ॻाल्हाइणो आहे, मां सिंध मां आई आहियां. त उहो कॉन्फिडेंस हो सभु न. जेकर केर बि कॉन्फिडेंस सां वञे न किथे त रस्तो खुली थो वञे. पर जेकर डिफिडेंट थींदा त उहो ॿियो बि माण्हू सम्झे थो कि बाबा कुझु त आहे कि ये डिफिडेंट. उहो डिफिडेंट कोन हुई, उहो कॉन्फिडेंट हुई. एब्सोल्युटली. हाँ, त उहो हिकु मूंखे ॾाढो इन करे पसंदि आयो. त आई होप लॉट ऑफ यंग पीपल रीड इट. इवन ॿिया बि नॉर्मल माण्हू बि पढ़नि जेके यंग आहिनि, एडल्ट आहिनि, एल्डरली आहिनि. बिकॉज़ कंहिं हद ताईं इवन डेमोक्रेसीअ में बि अहिड़े क़िस्म जे माण्हुनि जी सख़्तु ज़रूरत हूंदी आहे जेके पंहिंजे हक़ वास्ते लाइ आवाज़ उथारनि. बिल्कुलु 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 डेफिनेटली. उहो हुन में हो कंदी हुई, सभिनी लाइ कंदी हुई, पंहिंजे लाइ न, सभिनी लाइ, सॼी कम्युनिटी लाइ कंदी, जंहिंखे ज़रूरत हूंदी कंदी हुई उहा. The other thing which I found very fascinating, and perhaps you are teaching background helped in that, the Kamala ऐं उनजो पंहिंजो मोहन ऐं शीला, दे स्टार्ट अ स्कूल. ऐं बिल्कुलु मूंखे पंहिंजे बचपन जी बि यादि आहे त कीअं कैंपुनि में सिंधी माण्हुनि पंहिंजे लाइ स्कूल बि खोलिया हुआ, जंहिं उनजो ई मूंखे फ़ाइदो मिलियो, मुंहिंजे जनरेशन खे मिलियो, असां सिंधी मीडियम में पढ़ी सघियासीं. But then again, it shows you are putting another woman leader in the picture. Sheila is already a leader, then you are bringing another leader who happens to be a woman. So this is, I believe, and I was very fascinated. I am also a teacher, but you bring in innovative methods of teaching, jake Kamla experiment thi kare, and it grows well as well. Was there some Subhadra Anand, the teacher behind that, trying to showcase the experiments you did in your life? Okay, now many people have asked me that is Sheila a reflection of Subhadra Anand? I said no, Sheila is not a reflection of Subhadra Anand. Kamala is a reflection of Subhadra Anand. That's what You're I felt. very right. Yeah, क्योंकि मां बि education and मां बि जॾहिं college में हुअसि त मूं ॾाढी innovations कयूं. ऐं even as a principal मां हमेशा students जे लाइ कंदी हुअसि. स्टूडेंट्स जो सभिनी खां पहिरीं ध्यानु हो मुंहिंजो. त उहो बि मूं पंहिंजो एकेडमिक इनोवेशंस कयूं, एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़, बिकॉज़ ड्रामा वग़ैरह ॾाढो एनकरेज कयो. त जीअं मुंहिंजो विज़न हो, जीअं मूं पंहिंजे विज़न सां कॉलेज खे हलायो, उहो ई विज़न मूं कमला में बिल्कुलु. हा, त उहो ई आहे. Again, just because I'm laboring more on this point, little more as a teacher and also as an administrator, you give a very nice example of who teachers can recruit kiye di kare pai.
So she was not looking for bookish knowledge only. She was looking for somebody Yes. who is interested in teaching differently. Teaching. Yes, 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 yes. Because this is what even I used to do. कि मुखे तांजी हेरी वडी वडी मुखे qualifications ना, I want to know about you. कि छा है तामें, कहिड़ो आहे तई, कीअं कंदा हिनखे, ये situation में कीअं handle कंदा. This is the way I also used to interview people. कि मुखे ये आहे कि I wanted to see passion for teaching in the eyes of anybody I was selecting. बिल्कुल. त इहो मूं पैरामीटर हिते बि रखियो कि मूंखे तव्हांजी वॾियूं वॾियूं डिग्रीज़ कोन खपनि, मूंखे तव्हांजा पैशन खपे कि तव्हांखे टीचिंग लाइन में अचो. I do not want bored teachers. I do not want what Bernard Shaw chayo hai, if you can't do anything, become a teacher. I definitely go against what he is saying, because to be a teacher, you need to have qualities of love, passion, empathy and knowledge. हाँ. ऐं इहो ई मूं हो कि मां ॾिसंदी हुअसि कि टीचर्स में त उहो ई मूं कमला में बि रखियो कि मूं ॿुधायो कि टीचर्स जेके हुयूं, ऐं टीचर्स ॾाढो जल्दी थ्रेटन कंदियूं आहिनि. टीचर्स ॾाढो जल्दी यूनियन में हली वेंदियूं एंड ऑल दैट, दोज हू आर डिप्राइव्ड. उहो बि मूं चैलेंज ॿुधायो, छो कि मूं पाण इहो चैलेंज फेस कयो व्हेन आई वाज इन कॉलेज. बिल्कुल. त इहो हो कि मूं yeah, Kamala is more like me. Yeah. Yeah, it came through very strongly. And then, of course, when the story is about Sindhis, novel is about Sindhis, you can't miss Sindhi's business acumen. And Yeah. was story ke paana saं gadu hale thi pai, and you very, very nicely bring out even Sindhvarki kind of a character in Suresh. But before we talk Yeah. about Suresh, jeko Sheila jo bhav hai, but Sheila herself becomes an entrepreneur. Yeah. And she launches a successful, not one, but two big businesses. Big businesses. How did you come? Because Mambiri Toyo and JKB Monson campaign वड़ा था भाई, काफी ladies cottage industry हलाईंदी हुयूं घर मां, के embroidery कंदी हुयूं, के सुबंदी हुयूं मशीननि ते, कपड़ा सुबंदी हुयूं, कुछ भी. So they played a vital role in resettlement of the community, because they were not only managing household, but they also brought the economic support for the family. So on one side, that's a very heartwarming realization for people who may not know that Sindhi women were not just passive housemakers, but they actually helped communities settle. And you bring out that, but then the business side of it is very sharp and smart, sophisticated person, manager and businessman woman that you craft out of Sheila's character. And she goes around the world to pick up the best technology in manufacturing of confectionery, biscuits, and other things. She gets new technology developed for making cookies. That's quite a leap of imagination to take a girl from a camp and to make her a global businesswoman. Because she had it in her. देखो टैलेंट हुअस उनमें, ऐं डेयर डेविल हुई, उहा डेयर डेविल हुई, रिस्क करण का. सिंधी शी सिंबॉलिज्म आहे, सिंधी डेयर डेविल्स आहिनि. सिंधी रिस्क करण में थोड़ा ना, दे डोंट गेट स्केयर्ड ऑफ टेकिंग रिस्क. त उहो आहे कि शी वाज अ कॉम्बिनेशन ऑफ दैट ऑल्सो. त बिज़नेस जॾहिं स्टार्ट कयो अथई त इहो थोरी न कि मूंखे अहिड़ो विजन आहे. कुझु विजन वग़ैरह ओॾी महिल कोन हुअसि. उनजो बिज़नेस शुरू छो थियो, छोकी मां ॾाढी उदास रहंदी हुई ऐं पंहिंजी माउ खे थोरो माइंड ऑक्यूपाई करण लाइ उहो बिस्किट शुरू कई. धीरे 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 मां खे सपोर्ट कई. त मां जॾहिं गुज़रे वई त उहो बिस्किट उनखे ई करिणो पियो न. त पोइ उन में उन ॾिसो कि पढ़ंदी हुई कि कीअं असां इहे वधीक प्रोडक्शन करे था सघूं एंड ऑल दैट. ऐं उहो करे थी. पोइ मूंखे आइडिया आहे कि थोरो टकर पार्ले जी सां वठे. त पार्ले जी एडवर्टाइज़र्स फॉर चिल्ड्रन, त ही एडवर्टाइज़ फॉर ओल्डर पीपल, छोकी कैंप में चङा ई ओल्डर पीपल हुआ. त उहो हो कि एडवर्टाइज़िंग में मोहन हेल्प थो करेसि उनखे. त इट वॉज अ स्ट्रेटजी which grew. Many times you don't know that you have that in you, but opportunity challenge थींदो त माण्हू निकिरंदो रहंदो आहे. थी न. ऐं तव्हांखे ख़बर आहे वरी पोइ माधुरी बिस्किट केॾो वधीक थी वियो आहे, छोकी उहो
पार्ले जी हिकिड़ो त साइड ते हो, तमागुरी बिस्किट ॿी साइड ते हो, त इहो हिन जो जेको हो तंहिंखां पोइ कोकी त एक्सीडेंटली थी वई, शी वॉज मोहन जे लाइ कयईं, छोकी मोहन जो विजन हो कि तूं कोकी खे छो थी कमर्शियलाइज़ करी, त उहो हाणे उहो शी टेक्स इट अप ऑन हरसेल्फ एंड देन पोइ वधीक अॻियां वधंदी चए सी द पॉइंट इज़ आई हैव ऑलवेज बिलीव्ड जेको गांधी जी चवंदा हुआ फाइंड पर्पस मीन्स विल फॉलो, इहा हिन जी बि लाइफ हुई, पर्पस हुअसि त मीन्स अची विया, कीअं न कीअं हुनखे मदद ईंदी रहंदी त सिंसियर हूंदा त तव्हांखे मदद ईंदी ई आहे, and that is how it came about. And that shines through whole character, and the way she shapes the life of others also around her, ॿी women जेके ॿियूं औरतूं हुयूं उन्हनि खे बि कमु ॾिनई, अॻियां वञी करे वो हैंड ओवर करे छॾियईं कमला खे. So it's fascinating. Now let's talk a little bit about Suresh, because through Suresh you take us on a global tour of Sindhi business people. It reminded me of a kind of elaboration on Sindhwarki definition. So talk a little bit about Suresh's, how he becomes from a camp ordinary worker to global business person. अच्छा, सुरेश जी लाइक आई सेड ना, त थोड़ो जेको मॉडल आहे सुरेश जो वो हिकिड़ो मुंहिंजो कज़न आहे उन ते आहे, त इहो आहे कि मुंहिंजो कज़न बि हो जेको पढ़ाई में अहिड़ो इंट्रेस्टेड कोन हो, बट ही वॉज अ वेरी गुड लुकिंग बॉय, तो 15 सालनि जो हो तॾहिं खां वठी हुनजो हो कि मां वञंदमि, आई वॉन्ट टू अर्न, हुन में उहो मूंखे पैसो कमाइणो आहे, त जीअं मूं ॿुधायो आहे सुरेश जो बि इहो ई आहे कि मूंखे वञिणो आहे, ऐं वञे थो लाइबेरिया न, वो हिकिड़ो हिन में चयो कि कमला हुनखे चई थी लाइबेरिया त ॻाल्हाए, ख़बर आहे लाइबेरिया किथे आहे, because people don't know, but he had done his homework and he said हा अफ्रीका में आहे and all that, and इहो मुंहिंजो कज़न बि लाइबेरिया वियो हो, ऐं उतां पोइ जीअं आहे, जीअं सुरेश जी लाइफ हुई, पोइ उतां उहो किंशासा में आयो, पोइ किंशासा मां पोइ डायमंड्स में वियो, पोइ बेल्जियम में वियो, दिस वॉज माय कज़न एक्चुअली, ऐं उन जी लाइफ खे मूंखे, पर वरी इन में मूं सिंधू जो बि हिकिड़ो उहो कैरेक्टर ठाहियो कि हांगकांग मां इहा छोकिरी आई आहे ऐं उहो कीअं थी हेल्प करे फैशन इंडस्ट्री खे कीअं थी वधाए, त उहो इमेजिनरी कैरेक्टर है, वो, but that beautifully complements the reality, because life may be accidents thina, and so you go for one thing and then you encounter someone different that turns your life around. त हिन जी बि जेका मीटिंग तव्हां रखी आहे हांगकांग जे बिज़नेसमैन, वरी हुनजी डॉटर आहे सिंधु, भले ब्रीफ आहे उन डिस्क्रिप्शन हुन फैमिली जो, पर ॾाढो ब्यूटीफुल आहे त हुन हांगकांग में रही करे बि पंहिंजी सिंध पाण क्रिएट कई आहे, त इहो हिकिड़ो चवंदा आहिनि न भई सिंध आहे त उते आहे जिते सिंधी आहे, उन्हनि बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु, त उहो ई मूं ॾेखारियो कि कहिड़ो हुनखे सिंध खां पैशन हुअसि, ही वॉज सो पैशनेट अबाउट, पंहिंजे कुतनि जो बि नालो रखियईं न सिंधियुनि, डोडो ऐं लोलो, हुनजो नालो बि डोडो ऐं लोलो रखियईं, ऐं धीअनि जो बि हिक जो इंडस ॾिनई ऐं ॿियो जो सिंधु, त इहो हिनखे प्यार हो सिंधियत, ऐं घर में जीअं हो त नो डाउट कोरियन कुक हुई उन्हनि वटि, पर सिंधी खाधो बि हलंदो हो हुन में हेॾो, ही वॉज वेरी फॉन्ड ऑफ इट, त सुरेश जॾहिं आयो, दैट वॉज अ विनिंग पॉइंट फॉर सुरेश टू विन ओवर this rich Sindhi man by giving him a good Sindhi, because Suresh could cook na, उते जेको कैंप में सिखी वियो हो, त उहो सिंधी खाधे सां ई हुनजी won him over, त इहो आहे कि सिंधियत becomes a rallying point for them, and that is how it is reflected even in the book. Yes, I often say that, particularly for Indians, that way to heart of Indian people is through their stomach. I know, for every man, by every man, every woman also, everybody. Get in good food and then you will know our heart. Bilkul. And then
सो उहो सिंधी बिज़नेस जी ॻाल्हियूं अचनि थियूं हिन में, कीअं सिंधी न सिर्फ़ु भारत में सेटल थियनि था पर ॿाहिरि वञी करे बि तमामु बहितरीनु नमूने हू कामयाबु थियनि था, ऐं उन्हनि जूं स्टोरीज़ जेके आहिनि क्रिएटिविटी आहे, ऐं उन में हिकु वॾो हिसो डू यू थिंक इज़ बिकॉज़ हू culturally या religiously orthodox न आहियूं as a community, and that gives them that mental flexibility to adapt to the surroundings. Yeah. No, that is the only way they could survive. जेकर ऑर्थोडॉक्स रहनि हा त पोइ रिजिडिटी से चवंदा आहिनि जेको माण्हू फ्लेक्सिबल थींदो आहे उहो सर्वाइव वधीक कंदो आहे, जेको रिजिड थींदो आहे उहो टुटी वेंदो आहे। सिंधी कम्युनिटी रिजिड न थी सघे हा, छोकी रिजिड थिए हा त सर्वाइव न करे हा हिते। छो इंडिया में या वर्ल्ड में सर्वाइव कयो अथनि, छोकी हिन में फ्लेक्सिबिलिटी हुई to adapt to other cultures also, open-mindedness to other cultures. And then ॿिए language बि ॻाल्हायो था त one way of winning in the host society is to know the language. कंहिंजी बि तई वञी करे लैंग्वेज में ॻाल्हाईंदा त half the battle is done. हाणे सिंधी तई अलास्का में मूंखे हिकिड़ो सिंधी मिलियो त उहो ॾाढी सुठी स्पेनिश पे ॻाल्हायो, त मतिलब कि जेका लैंग्वेज हुन में थिए थी रीजन में उहे त इहो ऑर्थोडॉक्सी त हुई कोन उन्हनि में, छोकी सूफिज़म हो न सिंध में। Sindhis are not known to be orthodox people. There's Sufism. तॾहिं त पाकिस्तान में जॾहिं पाकिस्तान ठहियो सिंधी मुसलमान अॼु ताईं ॾाढो बिगड़ियल आहिनि, छोकी उहो ऑर्थोडॉक्स इस्लाम नथो एक्सेप्ट करे सघे। जेको इस्लाम में 5 पिलर्स आहिनि ऑफ दिस थिंग टू बी अ गुड मुसलमान, यू हैव टू बी टू फॉलो दोस 5 पिलर्स। इन्हनि में कोन्हे, सूफिज़म में कोन्हे इहो, ऐं इहे सिंधी सूफीज़ हुआ त उन्हनि खे मथां जेको इहो थोपियो उहो उन्हनि खे मरियो कोन। वेरएज़ हिंदूस जॾहिं हिते आया त मिंगल करे उहे वधीक स्ट्रॉन्गर थी विया, छोकी उन्हनि जो कल्चर ऐं उन्हनि जो सर्वाइवल इंस्टिंक्ट वधीक स्ट्रॉन्गर थी वियो। त इहो ऑर्थोडॉक्स हुजनि हा त पोइ सर्वाइव न करे सघनि। कैन यू इमेजिन कि तई बॉम्बे में आयो ऐं तई मराठी न ॻाल्हाइणो आहे, मूंखे त सिंधी ॻाल्हाइणी आहे, मूंखे त सिंधी ॻाल्हाइणी आहे, उहो न थींदो आहे। हालांकि उहो असांजे लाइ ॾाढो भारी पियो आहे, छोकी असांजी लैंग्वेज हाणे ॾाढी पई सफ़र करे, असांजी एसिमिलेशन, असांजी एब्जॉर्प्शन पई थिए, उहो डेंजरस ॻाल्हि आहे ॾाढी। बिल्कुलु। ऐं उन ई ॾस में हीअ पॉडकास्ट सीरीज़ मां शुरू कई हुई त भई घटि में घटि भाषा माण्हू ॿुधंदो, कननि ते पवंदी त किथे न किथे कंहिंखे शौक़ु थींदो भई हेॾी शाहूकार ॿोलीअ जा असां वारिस आहियूं, हेॾे शाहूकार कल्चर जा असां वारिस आहियूं, ऐं जिन खे ख़बर न आहे उन्हनि खे सम्झणु खपे त असांजे वरसे में तमामु ज़बरदस्त क़िस्म जा शाइर थिया आहिनि, पोएट थिया आहिनि, ऐं भारत अचण खां पोइ बि जाम सुठा सुठा असां वटि लेखक ऐं पोएट्स थिया आहिनि। त जीअं इंसान पंहिंजी औलाद पैदा करे थो त बायोलॉजिकल जीन्स पास ऑन करे थो, त उहो ई असांजो एतिरो ई फर्ज़ आहे त जेके कल्चरल जीन्स आहिनि उहे बि पास ऑन करणु खपनि ॿोलीअ जे थ्रू, न त पोइ हिकु म्यूज़ियम में उहा शइ हली वेंदी आहे। म्यूज़ियम में त 1.5 शयूं पयूं हूंदियूं आहिनि, ज़िंदह शइ त म्यूज़ियम में न वेंदी। न, आई एग्री, छोकी इहो ॾाढो इम्पोर्टेंट आहे कि असांखे लैंग्वेज एटलीस्ट ॻाल्हाइण त थियणु खपे न। जॾहिं मां प्रिंसिपल बस कॉलेज में त असांजो इहो सुप्रीम कोर्ट रूलिंग आहे कि माइनॉरिटी स्टेटस आहे त 50% सीट्स उन माइनॉरिटी खे थियणियूं खपनि, त जॾहिं पीपल वॉन्टेड एडमिशन इन माई कॉलेज त ईंदा हुआ, असीं सिंधी आहियूं, असांखे सिंधी कोटा में एडमिशन ॾियो। बट मां छा चवंदी, बसि पेरेंट्स ईंदा हुआ त मां पहिरीं चवंदी तव्हीं सिंधी ॻाल्हाईंदा आहियो, त दे त पेरेंट्स एट दैट टाइम वर एबल टू स्पीक, त तव्हांजो पुटु ॻाल्हाए थो सघे, तव्हांजी धीअ ॻाल्हाए थी सघे, उनखे कोठी ईंदी हुअसि, उन ॻाल्हाए सघंदा हुआ। त पोइ मां चवंदसि बेटा देन हाउ आर यू आस्किंग 50% कंसेशन, 50% सीट, तव्हांखे सीट मां छो ॾियां सिंधी कोटा में जॾहिं ताईं सिंधी नथा ॻाल्हाए सघो। त पोइ मूं सिंधी क्लासिस शुरू कयूं। आई एम नॉट गोइंग टू डिप्राइव देम ऑफ द सीट, बट माई कंडीशन वॉज कि मां तव्हांखे ॾींदसि पर तव्हीं सिंधी ॻाल्हाइण सिखो।
ऐं उहो सिखण लॻा, सिंधी शुरूआति थी वियूं, ॿियनि कॉलेजिस में बि थी वियूं। पर इहो आहे की इहो पेरेंट्स खे ॾाढो इम्पोर्टेंट शइ आहे की हू पंहिंजे ॿारनि सां सिंधी में ॻाल्हाइनि। जेके हाणे आशा चांद आहे, ॾाढी डेडिकेटेड आहे, ॾाढो सुठो कमु पई करे, ॿारनि खे नर्सरी राइम कॉम्पिटिशन्स वग़ैरह पई कराए। उहो ई रस्तो आहे असांजो की हाणे स्क्रिप्ट वग़ैरह जे बारे में न सोचो, उहो वॾी परियां जी ॻाल्हि आहे। पहिरीं ॻाल्हाइण शुरू कयो, ॻाल्हाइण कम्यूनिटी, मतिलबु जेकर ॻाल्हाईंदा तॾहिं ई तव्हांखे वधीक शुरूआत करे था सघो हिन लैंग्वेज जी। बिल्कुलु। ऐं आशा त बिल्कुलु जनूनी आहे, ज़बरदस्त कमु कंदी आहे। मां आशा सां कमु कयो आहे उनजो। ज़बरदस्त, हैट्स ऑफ टू हर। सच्ची। ऐं ॿुधण ऐं ॾिसण वारनि खे मां अपील कंदुसि त आशा जो कमु ॾिसनि SindhiSangat.com ते। मां हिनजे लिंक बि विझंदुसि पंहिंजे हिन में वीडियो में। पर बिल्कुलु अहिड़नि क़िस्म जे माण्हुनि जी ज़रूरत आहे, पर उहो ईअं न थियणु खपे। असांखे एॾो कंहिं फ्यू पीपल जे मथां बर्डन रखण जे बदिरां जेकॾहिं काम वधीक ऐं वधीक सिंधी माण्हू ख़ाली घर में ॻाल्हाइनि, ॿुधनि, तॾहिं बि फ़र्क़ु पइजी सघंदो आहे। उहो ई थोरी थोरी ॻाल्हि करे सिंधियुनि में ॻाल्हायो या छा कयो, उहो उन सिंधी माण्हू जेकॾहिं नंढड़ेपन खां ई ॻाल्हाए त नंढो ॿार त 4-4 5 लैंग्वेजिस पिकअप कंदो आहे। त मतिलबु उन्हनि खे त ई सिंधी पेरेंट्स उन्हनि सां ॻाल्हाइनि न सिंधी से। स्पेशली हाणे जी जनरेशन जा पेरेंट्स बि नथा ॻाल्हाए सघनि देवेंद्र। उहो प्रॉब्लम उहो थी वियो आहे। बिल्कुलु। छोकी हिननि जा That is where my last question is for you, Dr. Anand. Bhai, you have seen 3 generations of Sindhis after partition now. And तव्हांजी स्टोरी बि 3 जनरेशन ताईं हले थी, 75 सालनि में. I would not give away this beautiful part of the book because I want people to read the book. I hope the conversation has inspired more people to read the story and get aware, become aware of 3 generations of Sindhi life and how they adapted. But you are very experienced person. तव्हां हाणे ॾिठो आहे 75 सालनि में 48 खां वठी हाणे ताईं भारत में सिंधी रहिया आहिनि, टिड़िया पिखड़िया पिया आहिनि। तव्हां दुनिया में बि जाम जॻहनि ते विया आहियो। So would you like to reflect anything on the changing character of Sindhi culture, tradition, what you have observed, also as a historian and sociological expert? What few reflections on that तव्हांजा जेके बि रहिया हुजनि? पहिरीं त आहे की जॾहिं असांजी मतिलबु जॾहिं मुंहिंजा माउ पीउ क्रॉस करे आया त असांजी जीअं मुंहिंजो चाइल्डहुड हो त मूं त ॿुधो माण्हुनि खे, मुंहिंजे रिलेटिव्स ॻाल्हाईंदा हुआ सिंधी ऐं मुंहिंजी माउ ॻाल्हाईंदी हुई सिंधी। त बिकॉज़ मुंहिंजी माउ ॿियो कुझु लैंग्वेज न, हिंदी बि टूटी फूटी ईंदी हुअसि, इंग्लिश त ईंदी कोन हुअसि, त ॻाल्हाईंदी हुई सिंधी। रिलेटिव्स जेके पुराना ओल्ड रिलेटिव्स हुआ सिंधी ॻाल्हाईंदा हुआ, त मां त सिंधी ॻाल्हाए थी सघां। असां फैमिली में सिंधी ॻाल्हाईंदा हुआसीं। पर घणे फैमिलीज़ हुयूं जहाँ पे जिते वीचारियूं जेके ग्रैंड मदर्स हुयूं उन्हनि खे बि चवंदा हुआ, उन्हनि जो जेको सन्स चवंदा हुआ की भैया सिंधी न ॻाल्हायो, सिंधी न ॻाल्हायो, मतिलबु सिंधी आइडेंटिटी खे न ॿुधायो की तव्हां सिंधी आहियो, छोकी उहो रेफ्यूजी स्टेटस सां तव्हांखे हेठि। मुंहिंजो फादर चवंदो मतां न कंहिंखे चओ तव्हां सिंधी आहियो। ऐं असांजी मुंहिंजो मेडन नेम जेटली हो, त जेटली त पंजाबी बि थी था सघनि। पर इहो हो की हिकिड़ो थोरी शर्म हुई सभिनीनि खे की भई असां पंहिंजो आइडेंटिटी रोकियूं था, असां न चऊं असां सिंधी आहियूं, छोकी असांखे पोइ चवंदा तव्हां भिखारी आहियो, रेफ्यूजी आहियो एंड ऑल दैट। त तंहिंजे लाइ इन जनरेशन पंहिंजी सिंधी आइडेंटिटी खे थोरो घटि कयो। ऐं जेके ॿार हुआ नेक्स्ट जनरेशन खे, I used to find it so funny कि grandmothers पंहिंजे grandchildren सां हिंदी में पई ॻाल्हाए। अरे grandmother बि हिंदी वेचारी सिखी वई, पर इहो आहे कि grandchildren are not doing सिंधी। त इहो आहे कि ऐं grandmothers त पंहिंजो कल्चर पास ऑन कंदा आहिनि, they are the repository of culture and all that। पर हिते हिन ते हेॾी ट्रेजेडी अची थी वई कि असांजी ग्रैंड मदर्स वेचारियूं
हिंदी पियूं सिखनि ऐं हिंदियूं में पिया ॻाल्हाइनि, छोकी इहो माहौल अची थी वियो ऐं इन में कैजुअलिटी असांजी सिंधी लैंग्वेज हुई। लैंग्वेज हाणे ऑफकोर्स थियो आहे कि असांखे रिवाइवल करिणो आहे ऐं ब्लेस पीपल लाइक आशा चांद, इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी आदिपुर में बि ॾाढो सुठो पई कमु करे, उते साहिब बिजानी आहिनि, लक्ष्मी खिलानी आहिनि, इहे जेके आहिनि स्टॉलवर्ड्स आहिनि ऐं ॾाढो सिंधियत जे लाइ कमु पिया करनि। त इहो आहे कि आहिनि त सही, पर जेसि ताईं पेरेंट्स ॿारनि सां, जीअं ई ॿार नंढो सिंधी फैमिली में पैदा थो थिए, भले जेकर मिक्स मैरिज बि हुजे, पर हिकिड़ो बि पेरेंट हुजे त छोकी ॿार जेको मिक्स मैरिज जेकर सिंधी पंजाबी आहे त ॿई लैंग्वेजिस सिखी वेंदो ॿार, बिल्कुलु तई ॿई लैंग्वेजिस ॻाल्हायो सिखी वेंदो। इहो न कयो कि पोइ तई न त पंजाबी ॻाल्हायो न त सिंधी ॻाल्हायो, पर चलो अंग्रेज़ी था ॻाल्हायूं हा हा ऐं हिंदी था ॻाल्हायूं। त हिन में इहो न आहे कि मुंहिंजो आहे कि मुंड खां ई सिखणु खपे। बिल्कुलु पेरेंट्स त इहा ई मुंहिंजी आहे कि भई तव्हां कहिड़ी बि कम्यूनिटी पियो सिंधी रूट्स आहिनि तव्हांखे, त ॿारनि सां थोरी थोरी सिंधी ॻाल्हायो, त उहो कॾहिं न जेको माण्हू शुरूआति में सिखंदो आहे लैंग्वेज उहो विसारींदो न आहे। न त इहो ई आहे इम्पोर्टेंट। थैंक यू। ऐं मां तव्हां सिंधोलॉजी जी ॻाल्हि कई त वरी ॿुधंदड़ खे ॿुधायां त इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी आदिपुर गांधीधाम कच्छ में हिकु तमामु वॾो इंस्टीट्यूट आहे जेको हिकु यूनिवर्सिटी जे विजन सां स्थापित कयो वियो हो डॉक्टर सतीश अरोड़ा, प्रोफेसर प्रीतम वरियाणी ऐं लक्ष्मी खिलाणी जे द्वारा, जिन जा अॼोकी तारीख़ में बानीका डायरेक्टर आहिनि साहिब बीजाणी। मां साहिब खे हलंदड़ फिरंदड़ एनसाइक्लोपीडिया चवंदो आहियां उनजो नॉलेज एॾो आहे। ॾाढो नॉलेजेबल आहे, he is so knowledgeable, so So proud of him. people should look out for sindhology.org जेका उन्हनि जी वेबसाइट आहे। they have also published lot of books ऐं उन्हनि वटि ज़बरदस्त लाइब्रेरी आहे सिंधी लिटरेचर जी। पर लाइब्रेरी जी ॻाल्हि कंदे मां आख़िर में चवणु चाहींदुसि त उल्हासनगर में कुझु महीना पहिरीं मां वियो हुउसि लेखराज अज़ीज़ नाले सां सिंधी सोशल सर्कल वारा लाइब्रेरी हलाईंदा आहिनि ऐं उते हू वॾो कमु करे रहिया आहिनि। जेके बि किताब उन्हनि वटि आहिनि 30,000 खनि, उन्हनि खे हू डिजिटाइज़ पिया था करनि। त अगेन जेके बॉम्बे ऐं उल्हासनगर या इंडिया में आहिनि भाउर भेनर, उन्हनि खे बि कोशिशि करे इन लाइब्रेरियुनि जो विज़िट करणु खपे, मुलाक़ात करणु खपे। मां उते उन्हनि जे साथियुनि सां गॾु हुयुसि, नंद छुगाणी जेको पाण वॾा लेखक आहिनि ऐं पोएट आहिनि उहे, ऐं ॿिया जेके बानीकार आहिनि उहे कमु करे रहिया आहिनि तमामु सुठो। त डॉक्टर सुभद्रा आनंद, तव्हां सां ॻाल्हाए करे तमामु घणी ख़ुशी थी। तव्हांजो किताबु पढ़ी करे ॾाढो आनंद अची वियो। मुंहिंजी इहा सभिनी खे अपील आहे ऐं विश आहे त तव्हां बि ज़रूरु ही किताब ट्रिस्ट विथ कोकी ज़रूरु पढ़ो। इंडिया में बि अवेलेबल आहे, ग्लोबली अवेलेबल आहे। मां ॾिठो आहे इंग्लैंड में बि ॾिठो आहे ऐं यूएस में बि अवेलेबल आहे, अमेज़ॉन में अवेलेबल आहे, अवेलेबल आहे अमेज़ॉन में। त सभिनी खे होपफुली किताबु वणंदो। ऐं यूनिकॉर्न जे बारे में मूं लास्ट में इहो चवां त हीउ जेको किताब जो तव्हां गेट डिज़ाइन करायो आहे, इट इज़ सो ब्यूटिफुल। ऐं मां जॾहिं रिसर्च पियो कयां यूनिकॉर्न जे बारे में त आई फाउंड दैट इट इज़ नेशनल एनिमल ऑफ स्कॉटलैंड। And I know Scottish people, I have got friends who are Scottish, they are also fiercely independent. They have still not reconciled with being part of UK. UK, true. So Dr. Anand, इंडस सील ते आहे न असांजो इहो यूनिकॉर्न, इंडस सील ते आहे असांजी बि इहा हेरिटेज आहे। हा, इंडस सील ते आहे। ऐं तव्हां ॾिसंदा कि हेठि जेको गेट जे आहे हेठि स्क्रिप्ट लिखियल आहे, उहा सिंधी स्क्रिप्ट आहे, इंडस जी स्क्रिप्ट आहे। उहा इंडस स्क्रिप्ट आहे। हा बिल्कुलु। त उहो हिकु ब्यूटीफुल जेतिरो कवर आहे एतिरो ई बुक बि आहे। मां एंड करणु चाहींदुसि मोहन गेहाणी जो कोटेशन जेको तव्हांजे किताब में बि आहे। मोहन गेहाणी हिकु सुठो सिंधी लेखक आहे ऐं उन किताब जे बारे में उन्हनि तमामु ब्यूटीफुल लिखियो आहे जेको मां पढ़ण थो चाहियां पूरो करण खां पहिरीं। ही कोट आहे मिस्टर मोहन गेहाणी जी तरफ़ां। ट्रिस्ट विथ कोकी इज़ अ वर्क ऑफ हिस्टोरिकल फिक्शन बाय सुभद्रा आनंद. It is a fascinating as well as challenging job that she has accomplished with consummate skill. It is a deft weaving of oral history into an engaging
novel about a community uprooted by the partition of India. It gives a graphic account of the harmonious co-living of Hindus and Muslims in pre-partition India and the aftermath of communal frenzy and the storm unleashed that left Hindu Sindhis scattered as refugees all across India and subsequently across the globe. It encompasses an epoch of the displaced community of families in a gripping narrative. It is a significant contribution to partition literature with the insight of a historian, Mohan Gehani. Dosto, we will end here. And I hope that you will read the book. मूंखे उम्मीद आहे तव्हां पढ़ंदा. डॉक्टर सुभद्रा आनंद, तव्हांजो ॿोली ओताक में वक़्तु ॾियण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी. Many thanks. And thank you so much कि तव्हां मूंखे opportunity ॾिनी आहे. And it's a wonderful opportunity. ऐं मूंखे ॾाढो सुठो लॻो तव्हां सां ॻाल्हाइण में. You are a very evolved person. तव्हां बि पढ़ियल चङो. I think you read a lot of books. So it's a pleasure to meet you, Devendra, and all the best. Stay well, stay healthy. And my greetings सॼी सिंधी community खे मुंहिंजो सलाम. ऐं तई सॼी कम्यूनिटी असांजी हिकु ग्रेट कम्यूनिटी आहे ऐं अॻियां वधंदा वञो.